बाप का ये भगवान है बतावा कि बरसात के दिन में तू पानी नहीं खबर सावत है मोबाइले ना बड़ा हो तू ये बतावा कि बाप रे इतना गर्मी लागता कि ना खाना ढुकाता ना पानी ढुकाता अभी मोर न जिया ने आदमी खाई पी ना तो ना जाने यही तपमान में भगवान कहो के प्राण ले लिया ने धरती पे भेजबे मत करा करे से बढ़िया मुँह आए के जिंदगी दिले बड़ा काय कर लाभ होगा शरीर के ओहिसे त तनी हवा अब लागत कि हवा खुले त तनी तनी इतना बोलो तनी तो करा औसत तो कइले बा हां एनिए तो ठीक लागत तनी तनी अन्ना तो घर पे बाप ये जन कहां बाबू ओबे दिनवे से गरस कहां हो जाइए हर का हो लगत है कि कितना गर्मी लागत हवा खाते बाबू के देखलू हो घास गड़े गरन बा नंबर तक के हो तो देखा ओरे गिर के मोने रे पट मत जासे इतना गर्मी हम बाबू कैसे बोला जी निकल दे हो पखरवा में मतलब कि काहे भेजले बनी है हम बाबू बन तो गाय भैंस जिंदाबादी समझ दे कहीं का दुगो खूटा पर एकदम हमारे दुगो खूटा पर दुआरी पावत दिस माल चौगा इतना गर्मी बाटे देखत नहीं खे अभी तक कैसे भगवान हवा बरसत रहा हाय कुल खोल के का कइले बालू गर्मी लगता है तोहार हां साया हो जा सही हो जाई हां मर्द रोरो चढ़ी हो जाई हम हो जाए हम लइका हैं आई हम लइका हैं दोनों के साथ हो जाएंगे चपकबू का हमरा में हां अरे हम सही बतावा भौजाई कि बाबूजी कहां बा हम देखला नहीं होनी बा कमद नजरिया से कतरो होनी बाबू देखा कहीं टपुक ना गेला ने ए बाबू के बूढ़ा पेंशन मिलल हमर दे कहीं का 1100 रुपया महीना हो गया सैलरी उनकर हां तब कुछ दिन खानी पीनी के काम निकल जाला हां तब ठीक है ऐसे कबू का ना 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 जाई देखी साल भर में 13000 रुपया हो जाला का समझ ली इशारा कर ली काहे से ये चला 13000 हो जाला अच्छा गप ले जाके निकाल लेना मार फेंका दो मैंने का इशारा कर देने कहत नहीं हम का गंदा इशारा हम बोलते थे तितकी लगता है हमार कहां तितकी लगता मिठकिया बतिया बोला अब ठीक लगता अरे बहे पुरवैया रे नदी पवनवा करेला सोर अरे है राजा जी के तू रहल देहिया दरदिया होला बड़ी जोर अरे राजा जी के तू रहल रे देहिया ये कौन दे ए बीच में से देह टूटेला हे जाले टूटेला औरत की ना टूटेला तोहार मर्दाना के अंगड़ा ना भेला हां काहे ना भेला अच्छा काहे खाली में हररुए के आवेला हो मर्दाना के ना भेला पता ना न तू बताओ तू जाना सकल जानती ना बताओ जब मरद चढ़ल सन तब से हिराइली सन बाकी जा दोबारा आइबू का हमके मार के राजा कोइला बिया तू गोटा जइबो हो कइबो में हरी के हर तक का जइबो सही कैसे आदमी गोटा जाना हो पहले खा के देखो अभी दुबराई बड़म गोटा जइबो कैसे मेहरी के हाथे खइबो तो अब भौजाई कहते खैले से ना मटना नहीं जब तक ले मेहरी के हाथे ना खइबो ना मटेबो तब बियाह कर पड़ी हां तो अपन बहनिया से करा दो हमारे से पहला तो 3-4 लड़का के मातारी बलू मर दे कहीं का हम सारे से लागल ना बाकी हौ ना के कहती तार कुल जौन बाटे एकदम काम खत्म हो गइल का चीज ऊपर के कुल सारी खा गले बा तो हम दही पी के का करब सारा कहीं का छेड़े के बा ओहो जा कहां जाता रहा बाबूजी के पानी दे जाता रहनी जाना बाबूजी लगे जे का करता रहा घण बना एकलवा आ कुछ ना थोड़ा बाबू खेत में का पानी पी लिया पहले हाई पानी के देखा आओ दे ना पी के जुड़वा दो ला पी ना बाकी ठोपे ठोप डलिया हां आराम अरे ठोपे ठोपे चुआता जवानी है राजा जी किराई के है अंदर क्यों ना अंदर आहे में अरे बर्फ के पानी रगड़त बानी राजा हो अपना चीज पे मुंह बाबा का हो कैसन बुझाता है बड़ा ठंडा बा ये घोटियोनी तो एक खाई ले का
चुम्मा। एक घुट पानी पे एगो चुम्मा। हाँ हट, अपना सस्ता भगा हमर चुम्मा कौन चीज सस्ता बा उहे दे दो। कुछ नहीं किया। ए जौन सस्ता बा उहे दे दो। देबो। हाँ तो का हो जाई। अब का देबू। जौची का हैं जौची माने का तू बताइबू तब न मत कहीं का। हाँ मैं हे का चुम्मा ले ला। सर वही यहाँ तो तू अपन पछेला छुए दू हम नहीं बोका चुम्मा इतना दिन खराब हो गई बा। हे करा तो छुए ना तर बनरो खैला है चतरी हो। कोई बात नहीं हे चलो करा ना। के चुम्मा ले ला। सचिन हुर के दर ना चलो ना के है जहाँ आओ तक तनी बाबू का पानी पे के न त मुंह न जइयो। जा आओ त दिया ना सट मत दिया कुछ भी कहो बड़ा मस्त लागेला एक पीस लागेला ही। चल फिर हवा बंद हो गई।